तंगवाणी में अवामी तहरीक पारां उस्ताद अला रखियो नंदवाणी के कातिलनि की गिरफ़्तारी लाइ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। पुलिस इन वक़्त ताईं न उस्ताद अला रखियो नंदवाणी के कातिल गिरफ़्तार कया न ई फिरियाकुमारी के वाज़ियाब करायो आहे। अॻवाणनि जो चवणु आहे सिंध में बदमनी जी बाहि भड़कियल आहे। पुलिस ॾोहारियुनि ख़िलाफ़ का बि कार्रवाई नथी करे। अॻवाणनि दाहिमो आहे। ॿुधाइनि पिया तंगवाणी में अवामी तहरीक पारां उस्ताद अला रखियो नंदवाणी के कातिलनि की गिरफ़्तारी लाइ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। पुलिस इन वक़्त ताईं न उस्ताद अला रखियो नंदवाणी के कातिल गिरफ़्तार कया न ई फिरियाकुमारी के वाज़ियाब करायो आहे। अॻवाणनि जो चवणु आहे शहीद अला रखियो नंदवाणी के अॼु 19-20 ॾींहं आहे। हिन टाइम ताईं कातिल हिकु बि गिरफ़्तार न थियो आहे। साईं पके में कातिल रहनि था, साईं कचे में बि न आहिनि। 7-8 थाणनि जे विच में कातिलनि जो घर आहे। साईं गैंग आहे हिन टाइम जो बि हादी नंदवाणी जो गैंग मशहूरु आहे। साईं पके में आहे। सिंध मां इहो मुतालबो थो कयां वज़ीर आला के, वज़ीर आज़म के, IG साहब के, DIG के अर्ज़ थो कयां, मीर शबीर खान बिजाणी के अर्ज़ थो कयां, महिरबानी करे मुंहिंजा कातिल जेके बि आहिनि शहीद उस्ताद अला रखियो नंदवाणी जा उहे फौरी तौर गिरफ़्तार थी वञनि। मां बाबे जे कातिलनि खे गिरफ़्तार कयो वेंदो त मुंहिंजे बाबे जा 20 ॾींहं थिया आहिनि। मुंहिंजे बाबे जा कातिल गिरफ़्तार न थिया। DIG के IG के अर्ज़ कयूं था मुंहिंजे बाबे जा कातिल गिरफ़्तार आहिनि। अञा असांखे धमकियूं ॾियनि था त तव्हांखे मारींदासीं, छा कंदासीं, न त ईद जे ॿिए ॾींहं ते CM हाउस ते दर ते पेट्रोल आणे पाण खे साड़ींदासीं। ॿुधाइनि पिया एहतजाज कयो वियो आहे। तंगवाणी में उस्ताद अला रखियो नंदवाणी जे क़त्ल ख़िलाफ़ ऐं फिरियाकुमारी जी बाज़ियाबी लाइ एहतजाज कयो वियो आहे। अवामी तहरीक पारां उस्ताद अला रखियो नंदवाणी जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ एहतजाजी मुज़ाहिरो तंगवाणी में जारी आहे। पुलिस इन वक़्त ताईं न उस्ताद अला रखियो नंदवाणी जे कातिल गिरफ़्तार कया न ई फिरियाकुमारी खे बाज़ियाब करायो आहे। अॻवाणनि पारां चयो वियो सिंध में बदमनी जी बाहि भड़कियल आहे। पुलिस ॾोहारियुनि ख़िलाफ़ का बि कार्रवाई नथी करे। अॻवाणनि पारां इहो बि चयो वियो। ॿुधाइनि पिया एहतजाज जारी आहे। तंगवाणी में उस्ताद अला रखियो नंदवाणी जे क़त्ल ख़िलाफ़ ऐं फिरियाकुमारी जी बाज़ियाबी लाइ एहतजाज जारी आहे।